सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। कांग्रेस अध्यक्ष पद लेल आज होय मतदान। 24 बच्छर बाद कांग्रेस के भेटायत गैर इंदिरा गांधी कांग्रेसी अध्यक्ष। वित्त मंत्री सीतारमन के अटपटा बयान ऐलक है। उ कहलन है कि रुपया फिसलल न है, डॉलर हो रहा है मजबूत। देश के 75 जिला के 75 गो डिजिटल बैंकिंग दिन रात काम करत। गृह मंत्री कहलका कि तरक्की लेल मातृभाषा में पढ़ाई और शोध है जरूरी। एमबीबीएस के पढ़ाई लेल मध्य प्रदेश में 3 गो किताब हिंदी में लिखल गेल, जेकर कैल गेल विमोचन। जादूगर ओपी शर्मा न रहलन, 80 बच्छर के उम्र में होल उनकर देहांत। पटना में डेंगू भगावे लेल 513 गो वाहन रवाना कैल गेल। मध्य निषेध सिपाही के लिखित परीक्षा में चोरी करी धरेलन 292 परीक्षार्थी। जज बन के आईपीएस के पैरवी करे में 4 आदमी होलन गिरफ्तार। इंग्लैंड के प्रधानमंत्री ट्रस के खिलाफ हथलोग सुनक फिर से हो सका थन प्रधानमंत्री के दौड़ में शामिल। शी जिनपिंग फिर से बनतन चीन के राष्ट्रपति, प्रधानमंत्री हटावल जा सका था। ईरानी महिला के समर्थन में वाशिंगटन में निकालल गेल मार्च। नेपाल के इतिहासकार सत्यमोहन जोशी के 103 बच्छर के उम्र में होल देहांत। भारत के जूट बैग अमेरिका और फ्रांस में खूब बिक रहा है। बोध गया में विशेष पूजा के साथे होल पर्यटन सीजन के शुरुआत। कल 500 बौद्ध भिक्षुक के भेटायल कठिन चीवर। टूरिस्ट बस के धक्का से टोटो चालक परसामा के अभय कुमार के हो गए दर्दनाक मौत। चंदौती थाना के हनुमान चौकी भी पुल निर्माण लेल खोदल गड्ढा में डूबे से 2 गो भाई के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप के पहिलका मैच में नामीबिया श्रीलंका के 55 रन से हरा दिलक। महिला अंडर 70 विश्व कप में आज भारत के मुकाबला ब्राजील से होए। आओ शेरघाटी के रंगलाल स्कूल में दंगल के आयोजन कल गेल, जेकरा में देश के अलगे अलगे हिस्सा से पुरुष और महिला पहलवान लेलन भाग। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार से मानसून के लगभग विदाई हो चुकल है, अब ठंडा पड़े लगल है। चले चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।